अरे जुग जुग जिया सुललना भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललना भवनवा के भाग जागल हो। ललना लाल होई है कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। ललना लाल होई है कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। जुग जुग जिया सुललना भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललना भवनवा के भाग जागल हो। ललना लाल होई है कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। ललना लाल होई है कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। आज के दिनवा सुहावन रतिया लुभावन हो। आज के दिनवा सुहावन रतिया लुभावन हो। ललना दीदिया के होरिला जनमले हो। ललवा बड़ा सुंदर हो। ललना दीदिया के होरिला जनमले हो। ललवा बड़ा सुंदर हो। और सबसे कॉमन चीज होती है, आप भी अपने घर में देखते होंगे, कोई छोटा बच्चा जब जन्म लेता है तो जितने भी घर वाले होते हैं सब लोग पहले बोलते हैं कि नाक पापा की तरह है, आंखें मम्मी की तरह है। तो वैसे ही बच्चा जन्म लिया है और सब लोग क्या कह रहे हैं, नकिया तो हमें